अरे करी रंगदारी हम ना केहू से डेराइले। करी रंगदारी हम ना केहू से डेराइले। अहिर हई सोना हम केले फरियाइले। कुरुमी हई सोना हम केले फरियाइले। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जाइए भैया। और हमारा पूरा विश्वास रहेला कि आप लोग न मस्त हो खबजा, खुश हो खबजा, स्वस्थ हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम एजे से प्रणाम करतनी है भैया। आपन आशीर्वाद न हमारा ऊपर बनौले रही जा, काहे से कि रउए सबके आशीर्वाद हमरा ऊपर चाहिए भैया। तो आप लोग आशीर्वाद जरूर हमरा ऊपर बनौले रही जा। और जी भैया, रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब हम ई ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग लेके आ गइल बानी ए भैया। तो भैया हो, ई जिला के ऊपर सॉन्ग बा। जौना भी जिला से आप लोग बानी उ जिला के नाम लगा के रउआ सब ई गाना के गा सकतानी। जी भैया, और आशा ना पूरा विश्वास बा कि अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब गायकी क देतानी, तो हमरा पूरा भरोसा बा कि ई सॉन्ग जरूर बाजी भैया, ई गाना जरूर बाजी। जी भैया, रउआ सब अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत ए भैया। तो रउआ सबके घबराए के जरूरत नइखे न। अच्छा मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा। जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन जरूर दबा लीजा। काहे से कि घंटी के बेल आइकन रउआ सब अगर दबा लेतानी जा, तो कौनो भी हम गाना लेके अपन यूट्यूब चैनल पर छोड़तानी, रिलीज करतानी, तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मोबाइल के स्क्रीन पर पहुँच जाई। तो आई जा रउआ सबके बीच में हम ई रंगदारी सॉन्ग सुनावतानी। जिला के ऊपर ई सॉन्ग बा, गौर से सुनी जा। और मुखड़ा के भाव का बा, कौना भाव में कैसे गावे के बा, आई जा हमनी के सुनल जाए। भाव बा, अरे करी रंगदारी हम ना केहू से डेराइले। करी रंगदारी हम ना केहू से डेराइले। अहिर हई सोना हम केले फरियाइले। कुरुमी हई सोना हम केले फरियाइले। जिला के करे जाय अपना शेर हम कहाइले। जिला के करे जाय अपना शेर हम कहाइले। बबुआन हई ये सोना अकेले फरियाइले। अहिर हई सोना हम केले फरियाइले। तो भैया, अगर ई मेटर अच्छा लागता, मस्त लागता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर लीजा। 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लिए भैया, 98 350 77 203। तो आप लोग हमारे नंबर पर कॉल करी। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबके सॉन्ग मिल जाई। फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।